अलुअल का बात है? हाय घर में हम खतर खर को मर जातनी आ तू खाली दिन रात पी पी के भाटा पे सुतल रहल बोला माने खटत यही केकर मेहरारू ना खटली रे तो शिकायत हम सबसे करब हाय शाम वाला जोगिंदर भैया बाना ना उन्हों से शिकायत करब आ सत्य भाषा करब जो मेरा अनिल कुमार बिंजी वाला उनको से शिकायत करब। अच्छा सबसे करबी आ ये देखा नगर से बैठल बाना लाल भैया समीदा वाला इनका से तो जरूर कहब आ दलसिंगा भैया तो बटले बड़ा बड़का हमार। अच्छा औरी का सत्या ऑर्केस्ट्रा वाले हम उनहु से कहब काहे ना कहब कहबे करो कहबी हां मरबो ना गलवा से चपलवा लाल अब भाई तू बड़ के बोलबा का बढ़ के बोले थई रे त ऐसन इतना बड़ी बड़ी बात करत छै आ सबके बोला ले बिका तो काहे ना बोलाई आ जाई हां काहे नहीं है का पहले करे खले रहना बड़ी मानर बन लोग बारे में ना वो लोग बहुत शरीफ लोग है चला कि ना। अच्छा शरीफ हवा औरी का तब काहे का छै बोलवावे के त का करी पहाड़ी को रहन देख के हमरा के ना कुफुत हो गइल बा एकदम से त कतना तक खड़ दे ले बताओ त आई घर में सगरी काम बहरे से भीतर हम ना करतानी तारो के ना अच्छा बाहरों का करत है औरी का और भीतरों का करत है अरे बाहर देखा था हां लेकिन भीतरा कतना देखा काहे हां भीतर के करत तो हाल से करतानी का अच्छा जब रोटियां उठिया बना देली सास के बनावेला हमें ना बनाइला अच्छा ई कुल ना चली इतनी हम काम करत और थक जतनी कि तहरा के हमारे को काम करे के पड़ी का बताई काम करे के पड़ी रे काका ना हां कह दे ठीक बा हां पहले वादा करा कि करब करब लेकिन यो बात करे लाग रही तो कर अरे करे लगबा हो नहीं तो छोड़े लग रही तो छोड़ दे ना ऐसा बात ना है करे वाला बात क्या करे के बाद खाली थोड़ी सा दुख पर ना बताइए हमला पैर में बड़ी तेज दर्द करता तनी हमार पैर दबा ये बताओ कि मेहरारू का पैर या गोड़ के दबावले है हे भगवान आजकल तो सब लोग दबावता पूछ ला सत्य से दबावता कि ना लोग कहां सत्य भैया तुम दबावले होगा का अरे साउंड वाला जोगिंदर भैया से पूछ लो जोगिंदर भैया तू दबावले हवा का मेहरारू का गोड़ अरे भैया तू हरी लगा बढ़िया तब केहू राड़ू है ना बा ऐसे कहता हम काके ना कहे के ऐसा बात है ना तू राड़ू ना हम उमरद हम अच्छा तब का जनबी का ऐसा केहू मरले लोग आज के जमाना में दबावेला ये कल चुका ना मेहरारू का गोड़ी लोग ना दबावले हम मेहरारू ही ना लोग का गोड़ दबावले ये उल्टा जमाना आज का चल गइल बा ये हमार राजा का दबा और जो नहीं त मरवा इतना मार भले यही जे पिटा जेबो तक तू हमार गोड़ ना दबाइबा नहीं रे ना दबाइबा ना दबाई बा जा तो तुरिया चल तो गइयो ना चलो आ तो से हम गोड़ दबवा लेई तो हमसे तो से देख मत तो से बियाह कैले हम अतमो से शादी कैले अरे पागल बियाह शादी दोनों एके ना भाई काहे ना दूठे होला चुप खा ले अरे ई बता दूठे ना भइले के बियाहवा होला कि ना अरे वही के बियाह वही के शादी कहल जाला पहले होत रहे बियाह फिर बाद में गावना होत रहे गावना होला अरे पहले शादी रह आ पहले बियाह रहे अब का होला शादी विवाह हां शादी बियाह हां तो बियाह में का होला सेनूर पहरावल जाला आ शादी में का होला शादी में पिटावल जाला मुंह ना पिटावल जाला बड़ी मरमा बोल बोला चला कि ना अबे बोला है सब तक के चला कि ना सत्या भैया हां सत्या भैया के बोले इबू ना हां त कह दे थे ना कि तुम्हारे सतवा ना उठे बुरा लगा ए हां दबा ना ना दबाई रे कह देनी कि ना दबाई त ना दबाई ना दबाई नहीं चलो ठीक बा अगर हम कसम खातानी अगर असली बाप का बेटी हो असल बाप की बेटी हो तो तारा से गोड़ दबा
का बेटी हो हाँ तो हमार मेहरारू है कि ऐसा कहती और का कि असल बाप का बेटी हो हाँ तो तोसे गोड़ दबा दे दबवा ले हो गुस्सिया के तो हम खुशा के का थाई असले ससुरे का दामाद हो अच्छा तो तोर गोड़ ठीक बा हम जात हैं और जो तक हाँ आता एक काम करी है कि लिट्टी में गोईठा लगा के लेके आई अरे पागल लिट्टी में गोईठा ना गोईठा चूल्ही में लगा के लिट्टी सेक के लेके आई अहे हाँ आ वही पे तरह के एगो हई का होला बैगन होला ना हाँ ओकर चोखा बना ली आ ओपे एगो थोड़ा मरचा ले ले ठीक है ठीक बा ना सुना तुहार पतो या तू घरे रहिया आ ऐसन की एक काम करिया कि बाल बाल लेना गैया के खियैया आ निसुआ पर बैठ के अपन भदेली खजुआ हे भगवान अब तो कसम तो हम खाइए ले ली लेकिन गोड़ दबाई तो कैसे दबाई मर की नजर से आ कुछ तो उपाय करे के पड़ी आ कहला खाना लेके आओ ठीक बा लेके चले देखी कहाँ हर जगह ना